Guys, welcome back to my YouTube channel. Ram राम जी सारा ने, कैसे हो आप सब? उम्मीद करते हैं बढ़िया होगे और बढ़िया रहनी चाहिए। और भई सुबह सुबह का टाइम है, जब मैं धार धूर काढ़ लाई थी, म्हैसां की न्यार फूस कर आई थी, तो भई ये टाइम फिलहाल 5 बज के 20 मिनट हो रहे थे और ऐसा लगा जैसे बहुत दिन निकल रहा है। और जिमी मेरे साथ ही उठ लेती है भाई, जब मैं उठती हूँ, दरवाज़ा खोलती हूँ तो जिमी साथ ही उठ लेती है। और मैं इधर लग रही थी क्योंकि रात में थोड़ी आंधी आई थी, तो कुर्सी की शक्ल देखो भाई, बहुत सारी धूल धाल हो रही है, धूल हो रही थी। तो मैं सोची चलो यहाँ पर बैठ जाऊँ, तो मैंने पहला कुर्सी साफ करी और फिर मैं यहाँ पर बैठकर थोड़ी सी चाय पीऊँगी भी और सुबह सुबह का शांत माहौल का यहाँ पर बैठकर नज़ारा लूँगी। क्योंकि सुबह जब मैं जल्दी उठ जाती हूँ ना, 5-10 मिनट भी अगर लेट हो जाती हूँ तो सारा रूटीन शेड्यूल सब कुछ बिगड़ जाता है। और इधर मैंने अपनी चाय वगैरह डाल ली थी और मैं यहाँ पर बैठ गई हूँ भई कुर्सी डालकर, क्योंकि मैंने लेना था सुबह सुबह का शांत माहौल का नज़ारा। थोड़ा सा माइंड फ्रेश हो जाओ है, क्योंकि पूरा दिन, दिन भर भाग दौड़ सब कुछ नहीं, ऐसे ही भागम भाग लगा रहता है तो कोई फ़ायदा नहीं होता। और यहाँ पर जिमी भी मेरे साथ बैठ जाती है। जब मैं दोबारा जाऊँगी भाई, जब जिमी को भी खोल दूँगी तो थोड़ी बार जिमी भी बाहर घूम आओगी, वो भी अपनी थोड़ी सी हवा ला आओगी। और भई मैं इधर कटोरे में चाय पिया रही हूँ क्योंकि कप में भी बहुत गर्म हो जाए और मेरे पास ना टाइम नहीं होता, वो टाइम हो या ना हो, लेकिन मेरी आदत हो रही है भई मैं कटोरे में डाल कर छोड़ दिया और इतने का काम कर वहाँ पीने लायक हो जाए। तो इधर मैं अपनी पी रही हूँ भई चाय। तो मैंने साथ साथ मेरी माँ को भी उठाना, क्योंकि मेरी माँ की थोड़ी सी तबीयत ढीली थी, तो पूछी थी भई पानी पुनी दिया था, चाय मेरी माँ ने मना कर दिया कि भई मैं चाय नहीं पीऊँगी। और भाई इधर बाहर मेरी माँ बैठी थी, मेरी माँ ताई मैंने जूस जास बना कर दे दिया था, थोड़ा सा बनाना शेक दिया था, क्योंकि भई तबीयत बहुत डाउन थी मेरी माँ की, तो चाय तो बिल्कुल नहीं पीती, उनका बीपी हाई हो जाए। तो भाई यहाँ पर मेरी माँ थोड़ी सी बैठी थी और बीपी चेक कर रहा था। देखो मशीन रखी है साथ में, हमारे घर पर ही मशीन है और हम मेरी माँ का बीपी साथ साथ चेक कर देते हैं भाई। तो मेरी माँ का परसों बीपी 180 तक पहुँच रहा था, लेकिन आज सुबह देखा तो 144 तक था, यानी 144-45 तक था, तो ठीक था। लेकिन मेरी माँ को दवाई देते रही। ये देखो भई बहुत सारा रेत, इतनी धूल मिट्टी हो रही थी, क्योंकि रात में जो आंधी आई थी, ऐसी हवा चल रही थी ज्यूकर रेत की हवा चलती है। सारे कन्यू रेत में तो आप देख सकते हो सामने, आपको कैमरे में तो कुछ दिख भी नहीं रहा कि इतना रेत है। वाकई में बहुत सारा रेत था, बहुत सारा। खुशी और ये झाड़ू निकालने लग रहे थे, तो मैंने सोची भई चलो मैं भी इतना देख लूँ, अपना काम करूँ हूँ। और भई ऐसे ही काम करते करते चलते रहे, सारा काम फटाफट तो हो गया था, क्योंकि खुशी थी, थोड़ी सी साफ सफाई, डस्टिंग वगैरह हो गई थी। बस भाई आगे का ही खाना खुना बनाऊँगी थोड़ी देर बाद, क्योंकि भाई खाना भी तो जब भाई बनना है ना, तो मेरी माँ की पहला दवाई पानी देकर बाद में हम सब खाना बनाऊँगे। और खाना आज रोटी नहीं बनाई, आज बनाए हैं चावल। और ले। और मेरी माँ खाण लाग रही, खुशी खाण लाग रही। और जिमी देखो बिल्कुल बैठी है। और मेरे आज रोटी नहीं बनाई, चून गया है, तो पापा होगा जो उसकी बना देंगे इधर खा रहे। और काका कदान की तो होता, काल आओगा ने। तीन चार दिन। कद, ए, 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 ब्रेड, ब्रेड, ब्रेड। कद करया था फोन? परसों करया था। 2-3 दिन का हुआ था, मतलब काल आओगा। कल ही होया ने। फिर बात होंगे जब फिर देखो। 1 बज गया है और मैं सो ली थी। मेरी माँ भी सोण लाग रही है, खुशी भी सोण लाग रही है, गोलू आ गया इस बीच में उठ के, वो भी सो गया उल्टा, उसने भी सो के ने आधा घंटा हो गया, पर वैसे 12:30 जिसे आया था वो। तो भूख लग गई भाई। अब ये मेरी माँ का तरबूज है, यो काट दूँ, फ्रिज में धरे धरे खराब हो गया था, कति देख कैसे हो गया था, तो मैंने सुबह बाहर निकाल दिया था, तो मैं भी इसने कट कर दूँ। मैं तो खैर यो ना खाऊँ, देखती हूँ मैं तो, पर यो नहीं, ये मैं यो कट कर दूँ मेरी माँ ताई। अबे मेरी माँ की तबीयत थोड़ी डाउन हो रही है, खाना खा तो भी उल्टी पड़ गई। जिमी जरूर आओगी। देख लो भाई, तरबूज कितनी लाड़ी है। भूख भाख नहीं लाग रही किमे? आराम हुआ किमे? उठ ले बेटा, अब तो लाइट भी ना आ रही। ना है माँ। टाइम फिलहाल हो गया 3:30 और गोलू सोण लाग रहा है। देखो, 12:30 बजे आया था यो और सोण लाग रहा है। और आज हमारी लाइट नहीं आई है भाई, दो बार आई थी, 2-2, 4-4 मिनट चली गई जब। और आज हमने चाय नहीं बनाई क्योंकि मेरी माँ ने चाय पीनी नहीं है, मेरी माँ का हो रहा है बीपी, तो हमने कॉफ़ी बना ली। मखा मेरी माँ भी कॉफ़ी पी लेगी, कोल्ड कॉफ़ी बनाई है। अच्छी नहीं आई है। कौन सी? मन्ने ना अच्छी लग रही कोई चीज। देखो, अंदर है, देखो। चम्मच डाल बनाती है। हाँ, न्यू बनाने के। फ्रिज में धर रख्या मैं तो। काल कर लिए। के मात ने? आपने अलग-अलग करके बनाई है। घणी होगी थी। फिर भी घणी में झाग ना उठे, क्योंकि ऊपर आन को तो सलक जावे। तो मैंने जायदा आधी एक में। इससे पता चलता है, you are not throwing this। मैं बना सकती हूँ। आड़े तक था। अच्छा। मेरी बिल्ली मन्ने में आऊं। चाला है। आप बहुत कम कॉफी बनाते हो। आपने दूसरी, तीसरी बारी कॉफी बनाई। हाँ, और एक रखे बना, स्टार्टिंग में मन्ने ही बनाई थी। चाला है। अभी बोल रही हूँ मैं, मेरे बनाने के बाद। या चीज खान लाग रही माँ। कोकावे की इसके भी आग लाग रही। ले, थोड़ी गोलू की धर दूँ मग्गे में। गोलू उठ गया भाई, और उठ के गोलू ने कॉफी भी पी ली। अरे, अरे, चीजी भी खा ली। के नाम है इनका? चॉप्सी। के है? चॉप्सी। अरे जी, मैं जाओ मुन्ना जी, देख, रो गिर गिर के क्यों करे? क्या है मम्मी? देखिए। लग रहे हो। तो अगले की तो छोटा जीभ है उनकी। ये गोलू नरी वार में पूरे करेगा तो इतना न्यू करी रहेगी। और के? क्यों भाई गोलू? स्वाद लग हेलो कर दे गोलू। हेलो कर दे उसने। हेलो। सारी नींद उतर जाएगी मैं। रात रात आऊगी ना, हर बार लाऊंगा। बोल ना। आज हमारी राज बीमार हो रही है भाई, कल शाम की बीपी हो रहा है और आज उल्टी भी पड़ी थी सुबह तो। सलवार काट। देख, देख, कड़ा झाली। देख, बस एक चीज है। की जाली गोलू है ना, मजे आ गए। हो गया फिर बोल के। और के को है? राज भी सोगी, ताई भी सोगी, गुड्डू भी सोगी, और फिर आप भी लोट गया। हैं? और फिर तू भी सो गया है गोलू? फिर गोलू भी सो गया। सारे सो गए थे। 12:45 बजे सो लिया था यो। 10 से 15 मिनट में बोल बाल के। असल में बालक का नींद का टाइम हो ही जा, मतलब पानी। हाँ, जमा ही लेवे था। है ना उड़े, ये बात लागे रहे हैं, अंडे जहाँ हैं। तो बड़दार फिर भी खा खा जाइयो जब भाई। वही तो है, इनकी गर्मी भी है। बस जिमड़ा, गोलू ने खान दे इब, है ना गोलू? गोलू खत्म करके छोड़ दे। है ना? ये तो उड़ा बैठ जा, ये माड़ा सलवार काट दे। आजा। अच्छा, ये तो उड़ा बैठ जा, उड़ा बैठ जा। ए, उठ्या ना जानता, ए। हाँ, अच्छे। ये देखो मालिक कितनी बड़ी। गोलू तै भी बड्डी है, गोलू। थोड़ा खा। मन्ने दे दे या, छोड़। देख, तेरे तै बड्डी घिया। ले, मन्ने दे। मम्मी, वो बेबे, धुम्मा कर दिया, आज तो पहला ही धर दिया जाती। के करेगा? बनाऊंगा। पहला बता, के करेगा? ताई की? ले तो। कह दे, बोल, कह दे, ताई तूड़ी बेवे है। बोल तो। ताई तूड़ी बेवे है। अर मैं खल्या हूँ। मैं खल्या हूँ। बाल्टी में पानी छे। बाल्टी में पानी है। इसमें चून छे। इसमें चून है। अर वो म्हारा आरा लाग रह्या। हाँ। आरा। आरा लाग रहा वो। देखो, इब ताई पानी गेरेगी तूड़ी में। 7 बजण आले हैं और आज धर दिया है दलिया, क्योंकि मेरी माँ की हो रही है तबीयत खराब। डब्बा ए भर के दे दे, कोई सा और लेगा तो। तो दलिया, मीठा दलिया बना दो। ये धुम्मा देखो, हवा उस साइड की है, तो सारा धुम्मा उस साइड जाण लग रहा है। अर ये दलिया मैं धो धा ल्याई हूँ, बस घालणा है, आउट जाएगी जब। ऊपर आण बैठे हम सारे, और मेरी माँ की तबीयत में थोड़ा सा ही फिर गोली दी है, कोई आराम नहीं होया है। टाइम फिलहाल भी 7:45 हो गया है और मेरा दलिया देखो कि कुरंदन लग रहा है। इमें बांध आए वो भैंस। खुशी लग रही है इधर अपनी पढ़ाई करन। ये मेरी लाइट क्यों बंद हो गई? Capturing light. मुझ पे फोकस करना चाह रही। लाइट बंद कर दी। तुमने लाइट और मेरी माँ लोटी, मेरी माँ थोड़ी दवाई दुवाई ले रही है, दवाई लेकर आराम कर लेती है थोड़ी बार। तबीयत में देखो भी घणा सुधार नहीं है मेरे को। फिर लाइट बंद हो गई। एक बार मैं भैंस बांध आऊँ, इतना दलिया बन जाएगा, बनने लग रहा है। एक बार यो सामान तार दूँ, सारा ऊपर लेकर चढ़े थे और भैंस बांध आऊँ। पानी रह कोन्या रह, रता दूँ मैं एक बार। फिर दूंगी गुड्डू को पानी। मेरी मुड्ढी का कमाल। लो भाई, एक बार पानी रचा दूं।